गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनाम् उपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पद आन शृण्वन्नोतिभिः सीदसादनं प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनामवित्रवधू गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् ओम शांति शांति शांति। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः। ओम शांति शांति शांति। सर्वमंगलमंगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते। जय नारायणि नमोस्तुते जय नारायणि नमोस्तुते। ओम शांति शांति शांति। ओम श्री महादेव्ये नमः। गजाननमहं वन्दे गजासुरतिबर्हणं सिद्धिबुद्धियुतं देवं भक्तविघ्नभयापहं महाकाली महालक्ष्मी महावाणीति या स्मृता सास्मान् पातु महादुर्गा समस्तापन्निवारिणी। ओम शांति शांति शान्तिः। कवचस्तोत्रम्। अस्य श्रीदेवी कवचस्तोत्रमहामन्त्रस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः महालक्ष्मीर्देवता ह्रां बीजं ह्रीं शक्तिः ह्रूं कीलकं श्रीमहालक्ष्मीप्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियोगः ह्रां इत्यादि षडङ्गन्यासः। ध्यानं सौवर्णाम्बुजमध्यगां त्रिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयं च दधतीं इन्दोः कलां बिभ्रतीं ग्रैवेयाङ्गदहारकुण्डलधराम् आखण्डलाद्यैः स्तुतां ध्यायेद्विन्ध्यनिवासिनीं शशिमुखीं पार्श्वस्थ पञ्चाननां शङ्खं चक्रमथो धनुश्च दधतीं विभ्रामितां तर्जनीं वामे शक्तिमसिं शरान् कलयतीं तिर्यक्त्रिशूलं भुजैः सन्नद्धां विविधायुधैः परिवृतां मन्त्रीं कुमारीजनैः ध्यायेदिष्टवरप्रदां त्रिनयनां सिंहादिरूढां शिवां वाणीपतेर्वरविमोहितदुष्टदैत्यदर्पाहिदष्टमनुजारिकुलाहितानि तच्छृङ्गमध्यनडनेन विहन्यमाना रक्षां करोतु मम सा त्रिपुराधिवासा शङ्खाभिच्चापशरभिन्नगरां त्रिनेत्रां तिक्मेतरां शुकलया विलसत्किरीडां सिंहस्थितां ससुरसिद्धनुतां च दुर्गां दूर्वानिभां दुरितवर्गहरां नमामि। मार्कण्डेय उवाच यद्गुह्यं परमं लोके सर्वरक्षाकरं नृणां यन्न कस्यचिदाख्यातं तन्मे ब्रूहि पितामहा। ब्रह्मोवाच अस्ति गुह्यतमं विप्रा सर्वभूतोपकारकं देव्यास्तु कवचं पुण्यं तच्छृणुष्व महामुने। प्रथमं शैलपुत्रीति द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चन्द्रखण्डेति कुष्माण्डेति चतुर्थकं पञ्चमं स्कन्दमादेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमं नवमं सिद्धिदा प्रोक्ता नवदुर्गा प्रकीर्तिता। उक्तान्येतानि नामानि
ब्रह्मणैव महात्मना अग्निना दह्यमानस्तु शत्रुमध्यगदोरणे विषमे दुर्गमे चैव भयार्ताः शरणं गताः न तेषां जायते किञ्चिद् अशुभं रणसङ्कटे नापदं तस्य पश्यामि शोकदुःखभयं न हि यैस्तु भक्त्या स्मृता नूनं तेषां मृत्युः प्रजायते प्रेतसंस्थातु चामुण्डा वाराही महिषासना ऐन्द्रियगजसमारूढा वैष्णवी गरुडासना माहेश्वरी वृषारूढा कौमारी शिखिवाहना ब्राह्मी हंससमारूढा सर्वाभरणभूषिता नानाभरणशोभाढ्या नानारत्नोपशोभिताः दृश्यन्ते रथमारूढा देव्याः कोपसमन्विताः शङ्खं चक्रं गदां शक्तिं हलं च मुसलायुधं खेडकं तोमरं चैव परशुम्भाशमेव च कुन्दायुधं त्रिशूलं च शार्ङ्गायुधमनुत्तमम् दैत्यानां देहनाशाय भक्तानाम् अभयाय च धारयन्त्यायुधानीत्थं देवानां च हिताय वै महाबले महोत्साहे महाभयविनाशिनी त्राहि मां देवि दुष्प्रेक्ष्ये शत्रूणां भयवर्धिनी प्राच्यां रक्षतु माम् ऐन्द्री आग्नेयामग्निदेवता दक्षिणे चैव वाराही नैर्यतां खड्गधारिणी प्रतीच्यां वारुणी रक्षेत् वायव्या मृगवाहिनी रक्षेदुदीच्यां कौबेरी ईशान्यां शूलधारिणी ऊर्ध्वं ब्रह्माणि मे रक्षेत् अधस्त्वाद्वैष्णवी तथा एवं दशदिशो रक्षेत् चामुण्डा शववाहना जया मे जाग्रतः पादु विजया पादु पृष्ठतः अजिता वामपार्श्वे तु दक्षिणे च पराजिता शिखामुद्योतिनी रक्षेत् उमामूर्ध्नि व्यवस्थिता मालाधरी ललाटे च भ्रुवौ रक्षेत् यशस्विनी नेत्रयोश्चित्रखण्डा च यमखण्डा च नासिके शङ्खिनी चक्षुषोर्मध्ये त्रयोर्विन्ध्यवासिनी कपोलौ कालिका रक्षेत् कर्णमूले दुशाङ्करी नासिकायां सुगन्धा च उत्तरोष्टे च चर्चिका अधरे च अमृतकला जिह्वायां तु सरस्वती दन्तान् रक्षतु कौमारी कण्ठमध्ये तु चण्डिका खण्डिकां चित्रखण्डा च महामाया च तालुके कामाक्षी चिबुकं रक्षेत् वाचं मे सर्वमङ्गला ग्रीवायां भद्रकाली च पृष्ठवंशे धनुर्धरी नीलग्रीवा बहिः कण्ठे नलिकां नलकूबरी खड्गधारण्युभौ स्कन्धौ बाहुमे वज्रधारिणी हस्तयोर्दण्डिनी रक्षेत् अम्बिका चाङ्गुलीषु च नखान् शूलेश्वरी रक्षेत् कुक्षिं रक्षेन्नळेश्वरी स्तनौ रक्षेन्महालक्ष्मी मनःशोकविनाशिनी हृदयं ललिता देवी उदरं शूलधारिणी नाभिं च कामिनी रक्षेत् गुह्यं गुह्येश्वरी तथा भूतनाथा च मे ड्रमे गुदं महिषवाहिनी कट्यां भगवती रक्षेत् जानुनी विन्ध्यवासिनी जङ्घे महाबला प्रोक्ता जानुमध्ये विनायकी गुल्फयोर्नारसिंही च पादपृष्ठे अमितौजसी पादाङ्गुली श्रीधरी च पादाधस्थलवासिनी नखान्दंष्ट्राकराळी च केशां श्चैवोऽर्थकेशिनी रोमकूपाणि कौबेरी त्वजं वागीश्वरी तथा रक्तमज्जावसामांस्यान्यस्ति मेधांसि पार्वती आन्द्राणि कालरात्री तु पित्तं जमगुडेश्वरी
പത്മാവതി പത്മകോശേ കഫേ ചൂഢാമണിസ്തഥാ ജ്വാലാമുഖീ നഖജ്വാലാം അഭേദ്യ സർവസന്ധിഷു ശുക്ലം ബ്രഹ്മാണി മേ രക്ഷേത് ഛായാം ഛത്രേശ്വരീ തഥാ അഹങ്കാരം മനോബുദ്ധിം രക്ഷേന്മേ ധർമ്മചാരിണീ പ്രാണാപാനൗ തഥാ വ്യാനം സമാനോദാനമേവ ച യശഃ കീർത്തിം ച ലക്ഷ്മീം ച സദാ രക്ഷതു ചക്രിണീ ഗോത്രമിന്ദ്രാണി മേ രക്ഷേത് പശൂൻ മേ രക്ഷ ചണ്ഡികേ പുത്രാം രക്ഷേൻ മഹാലക്ഷ്മീം ഭാര്യ രക്ഷതു ഭൈരവീ മാർഗം ക്ഷേമകരീ രക്ഷേത് വിജയാ സർവദസ്ഥിതാ രക്ഷാഹീനം തു യത്സ്ഥാനം വർജിതം കവചേന തു തത്സർവം രക്ഷ മേ ദേവി ജയന്തി പാപനാശിനി പദമേകം ന ഗച്ഛേത്തു യദിച്ഛേത് ശുഭമാത്മനഃ കവചേനാവൃതോ നിത്യം യത്ര യത്ര ഹി ഗച്ഛതി തത്ര തത്രാർത്ഥലാഭശ്ച വിജയഃ സർവകാമികഃ യം യം ചിന്തയതേ കാമം തം തമാപ്നോതി നിശ്ചിതം പരമൈശ്വര്യമതുലം പ്രാപ്സ്യത്തെ ഭൂതലേ പുമാൻ നിർഭയോ ജായത്തെ മർത്യഃ സംഗ്രാമേഷ്വപരാജിതഃ ത്രൈലോക്യേ തു ഭവേത് പൂജ്യഃ കവചേനാവൃതഃ പുമാൻ ഇദം തു ദേവ്യാഃ കവചം ദേവാനാമപി ദുർലഭം യഃ പഠേത് പ്രയതോ നിത്യം ത്രിസന്ധ്യം ശ്രദ്ധയാന്വിതഃ ദൈവീ കലാ ഭവേത് തസ്യ ത്രൈലോക്യേ ച പരാജിതഃ ജീവേത് വർഷശതം സാഗ്രം അപമൃത്യുവിവർജിതഃ നശ്യന്തി വ്യാധയഃ സർവേ ലൂതാ വിസ്ഫോടകാദയഃ സ്ഥാവരം ജംഗമം ചാപി കൃത്രിമം ചാപി യദ്വിഷം ആഭിചാരാണി സർവാണി മന്ത്രയന്ത്രാണി ഭൂതലേ ഭൂചരാഖേ ചരാശ്ചൈവ ജലജാശ്ചൗപദേശികാഃ സഹജാഃ കുലജാമാലാ ഡാകിനീ ശാകിനീ തഥാ അന്തരിക്ഷചരാഘോരാः ഡാകിന്യശ്ച മഹാബലാः ബൃഹദ്ഭൂതപിശാചാശ്ച യക്ഷഗന്ധർവരാക്ഷസാः ബ്രഹ്മരാക്ഷസവേതാളാः കൂഷ്മാണ്ഡാ ഭൈരവാദയാ നശ്യന്തി ദർശനാत् തസ്യ കവചേ ഹൃദി സംസ്ഥിതേ മനോന്നതിർഭവേത് രാജ്ഞഃ തേജോ വൃത്തി കരം പരം യശസാ വർദ്ധതേ സോപി കീർത്തിമണ്ഡിതഭൂതലേ ജപേ സപ്തശതീം ചണ്ഡീം കൃത്വാ തു കവചം പുരാ യാവത് ഭൂമണ്ഡലം തിഷ്ഠേത് സശൈലവനകാനനം താവത് തിഷ്ഠതി മേദിന്യാം സന്തതിഃ പുത്രപൗത്രികീ ദേഹാന്തേ പരമം സ്ഥാനം യത്സുരൈരപി ദുർലഭം പ്രാപ്നോതി പുരുഷോ നിത്യം മഹാമായാ പ്രസാദതഃ ഇതി കവചം അർഗളാസ്തോത്രം അസ്യ ശ്രീ അർഗളാസ്തോത്രമഹാമന്ത്രസ്യ സ്വർണാകർഷണഭൈരവർഷിഃ അനുഷ്ടുപ് ഛന്ദഃ ശ്രീമഹാലക്ഷ്മീ ചണ്ഡികാ ദേവതാ അംബീജം ഗം ശക്തിഃ ളം കീലകം ശ്രീമഹാലക്ഷ്മീശ്ചണ്ഡികാ പ്രസാദസിദ്ധ്യർത്ഥേ ജപേ വിനിയോഗഃ അം ഗം ലം ഇത്യാദി ഷഡംഗന്യാസഃ ധ്യാനം പ്രകാശമധ്യസ്ഥിതചിത്സ്വരൂപാം വരാഭയേ സന്തതധീം ത്രിനേത്രാം സിന്ദൂരവർണാഞ്ജിതകോമളാംഗീം മായാമയീം തത്വമയീം നമാമി ജയത്വം ദേവി ചാമുണ്ഡേ ജയഭൂതാപഹാരിണീ ജയ സർവഗതേ ദേവി കാളരാത്രി നമോസ്തുതേ യാ ത്വം പ്രീതിവിധൗ ഖ്യാതാ സർവദാ സർവകീർത്തിതാ തസ്യ ഭേദാ ഹ്യനന്താശ്ച തന്മാഹാത്മ്യം ശിവോദയം യാ ദേവി സ്തൂയത്തെ നിത്യം വിബുധൈർവേദപാരഗൈഃ സാ മേ വസതു ജിഹ്വാഗ്രേ ബ്രഹ്മരൂപാ സരസ്വതി ജയന്തി മംഗളാ കാളീ ഭദ്രകാളീ കപാലിനി ദുർഗാ ക്ഷമാ ശിവാ ധാത്രീ സ്വാഹാ സ്വധാ നമോസ്തുതേ മധുകൈഠഭവിദ്രാവീ വിധാതൃവരദേ നമഃ
രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോ ജഹി महिषासुरनिर्नाश विधात्री वरदे नमः रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि वन्दिताङ्घ्रियुगे देवी सर्वसौभाग्यदायिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि धूम्रलोचनदर्पघ्नि विधातृवरदे नमः रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि रक्तबीजवधे देवी चण्डमुण्डविनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि अचिन्त्यरूपचरिते सर्वशत्रुविनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि नदेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि स्तुवद्भ्यो भक्तिपूर्वं त्वां चण्डिके व्याधिनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि चण्डिके सततं ये त्वाम् अर्चयन्तीह भक्तिदः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि विधेहि दुषदां नाशं विधेहि बलमुच्चकैः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि विधेहि देवि कल्याणं विधेहि विपुलां श्रियं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि विद्यावन्तं यशस्वन्तं लक्ष्मीवन्तं च मां कुरु रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि प्रचण्डदैत्यदर्पघ्ने चण्डिके प्रणदाय मे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि चतुर्भुजे चतुर्वक्त्रसंस्तुते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि कृष्णेन संस्तुते देवी शश्वद्भक्त्या त्वमम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि हिमाचलसुतानाथा पूजिते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि सुरासुरशिरोरत्न निकृष्टचरणेऽम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि इन्द्राणिपति सद्भावपूजिते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देवी प्रचण्डदोर्दण्डा दैत्यदर्पविनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देवी भक्तजनोद्दामा दत्तानन्दोदयेऽम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि पत्नी मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवाम् पुत्रान् देहि धनं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि इदं स्तोत्रं पठित्वा तु महास्तोत्रं पठेन्नरः स तु सप्तशतीसङ्ख्यावरमवाप्नोति सम्पदः इति अर्गलास्तोत्रम् ॐ शान्ति शान्ति शान्तिः कीलकस्तोत्रम् अस्य श्रीकीलकस्तोत्रमहामन्त्रस्य विशुद्धज्ञानऋषिः अनुष्टुप्छन्दः श्रीचण्डिकादेवता क्लां बीजं क्लीं शक्तिः क्लूं कीलकं श्रीचण्डिकाप्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियोगः क्लाम् इत्यादि षडङ्गन्यासः ध्यानं शोणप्रभं सोमकलावदं सम्पाणिस्फुरत्पञ्चशरेक्षुचापं प्राणप्रियं नौमि पिनाकपाणेः कोणत्रयस्थं कुलदैवतं नः ऋषिरुवाच विशुद्धज्ञानदेहाय त्रिवेदी दिव्यचक्षुषे श्रेयः प्राप्तिनिमित्ताय नमः सोमार्थधारिणे सर्वमेतद्विजानीयात् मन्त्राणामभिकीलकं सोऽपि क्षेमम् अवाप्नोति सततं जप तत्पराः
സിദ്ധ്യന്തുച്ചാടനാദീനി വസ്തൂനി സകലാന്യപി ഏതേന സ്തുവതാം ദേവി സ്തോത്രമാത്രേണ സിദ്ധ്യതി ന മന്ത്രോ നൗഷധം തത്ര ന കിഞ്ചിദപി വിദ്യതേ വിനാ ജാപ്യേന സിദ്ധ്യേതാ സർവമുച്ചാടനാദികം സമഗ്രാണ്യപി സിദ്ധ്യന്തി ലോകശംകാമിമാം ഹരഃ കൃത്വാ നിമന്ത്രയാമാസ സർവമേവമിദം ശുഭം സ്തോത്രം വൈ ചണ്ഡികായാസ്തു തച്ച ഗുഹ്യം ചകാരസഃ സമാപ്തിർന ച പുണ്യസ്യ താം യഥാവന്നിയന്ത്രണാം സോപി ക്ഷേമം അവാപ്നോതി സർവമേവ ന സംശയഃ കൃഷ്ണായാം വ ചതുർദശ്യാം അഷ്ടമ്യാം വാ സമാഹിതഃ ദദാതി പ്രതിഗൃഹ്ണാതി നാന്യഥൈഷാ പ്രസീദതി ഇത്തം രൂപേണ കീലേന മഹാദേവേന കീലിതം യോം നിഷ്കീലാം വിധായൈനാം നിത്യം ജപതി സംസ്ഫുടം സസിദ്ധഃ സഗണഃ സോപി ഗന്ധർവോ ജായതേ വനേ ന ചൈവാപ്യടസ്തസ്യ ഭയം ക്വാപീഹ ജായതേ ന അപമൃത്യുവശം യാതി മൃതോ മോക്ഷമവാപ്നുയാത് ജ്ഞാത്വാ പ്രാരഭ്യ കുർവീതാ ഹ്യകുർവാണോ വിനശ്യതി തതോ ജ്ഞാത്വൈവ സമ്പന്നം ഇദം പ്രാരഭ്യതേ ബുധൈഃ സൗഭാഗ്യാദി ച യത്കിഞ്ചിത് ദൃശ്യതേ ലലനാജനേ തത്സർവം തത്പ്രസാദേന തേന ജാപ്യമിദം ശുഭം ശനൈസ്തു ജപ്യമാനേസ്മിൻ സ്തോത്രേ സമ്പത്തിരുച്ചകൈഃ ഭവത്യേവ സമഗ്രാപി തതഃ പ്രാരഭ്യമേവ തത് ഐശ്വര്യം യത്പ്രസാദേന സൗഭാഗ്യാരോഗ്യസമ്പദഃ ശത്രുഹാനിഃ പരോ മോക്ഷഃ സ്തൂയതേ സാ ന കിഞ്ചനൈഃ ഇതി കീലകസ്തോത്രം. നവാക്ഷരീ മഹാമന്ത്രജപഃ. അസ്യ ശ്രീനവാക്ഷരീ മഹാമന്ത്രസ്യ ബ്രഹ്മ വിഷ്ണുരുദ്രാഃ ഋഷയഃ ഗായത്രുഷ്ണീ അനുഷ്ടുപ് ഛന്ദാംസി. ശ്രീ മഹാകാളി മഹാലക്ഷ്മി മഹാസരസ്വത്യോ ദേവതാഃ നന്ദാ ശാകംഭരീ ഭീമാ ശക്തയഃ രക്തദന്തികാ ദുർഗാ ഭ്രാമര്യോ ബീജാനി അഗ്നിവായു സൂര്യ തത്വാനി. ശ്രീ മഹാകാളി മഹാലക്ഷ്മി മഹാസരസ്വതി പ്രീത്യർത്ഥേ ജപേ വിനിയോഗഃ. കരന്യാസഃ. ഓം ഐം അംഗുഷ്ടാഭ്യാം നമഃ. ഓം ഹ്രീം തർജനീഭ്യാം നമഃ. ഓം ക്ലീം മധ്യമാഭ്യാം നമഃ. ഓം ചാമുണ്ഡായേ അനാമികാഭ്യാം നമഃ. ഓം വിച്ചേ കനിഷ്ഠികാഭ്യാം നമഃ. ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ഡായേ വിച്ചേ കരതലകരപൃഷ്ഠാഭ്യാം നമഃ. ഹൃദയാദിന്യാസഃ. ഓം ഐം ഹൃദയായ നമഃ. ഓം ഹ്രീം ശിരസേ സ്വാഹ. ഓം ക്ലീം ശിഖായൈ വഷഡ്. ഓം ചാമുണ്ഡായൈ കവചായ ഹും. ഓം വിച്ചേ നേത്രത്രയായ വൗഷഡ്. ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ഡായേ വിച്ചേ അസ്ത്രായ ഫട്. ഭൂർഭുവസ്വരോ ഇതി ദിഗ്ബന്ധഃ. ധ്യാനം. വിദ്യുദ്ദാമസമപ്രഭാ മൃഗപതി സ്കന്ധസ്ഥിതാം ഭീഷണാം കന്യാഭിഃ കരവാളഖേടവിലസത്ഹസ്താഭിരാസേവിതാം ഹസ്തൈശ്ചക്രഗദാസിഖേടവിശിഖാംശ്ചാപം ഗുണം തർജനീം ബിഭ്രാണാമനലാത്മികാം ശശിധരാം ദുർഗാം ത്രിനേത്രാം ഭജേ. ലമിത്യാദിമാനസോപചാരൈः സംപൂജ്യ അഷ്ടോത്തരശതം മൂലമന്ത്രം ജപേത്. ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ഡായേ വിച്ചേ നമഃ. ഓം ശ്രീ ദുർഗായൈ നമഃ. ധാത്രിസൂക്തം. വിശ്വേശ്വരീം ജഗദ്ധാത്രീം സ്ഥിതിസംഹാരകാരിണീം നിദ്രാം ഭഗവതീം വിഷ്ണോ അതുലാം തേജസഃ പ്രഭുഃ. ബ്രഹ്മോവാച ത്വം സ്വാഹാ ത്വം സ്വധാ ത്വം ഹി വഷട്കാരസ്വരാത്മികാ സുധാ ത്വമക്ഷരേ നിത്യേ ത്രിധാ മാത്രാത്മികാ സ്ഥിതാ അർത്ഥമാത്രാ സ്ഥിതാ നിത്യാ യാനുച്ചാര്യാ വിശേഷതഃ. ത്വമേവാസാ ത്വം സാവിത്രീ ത്വം ദേവീ ജനനീ പരാ. ത്വയൈതദ്ധാര്യതേ വിശ്വം ത്വയൈതത്സൃജ്യതേ ജഗത് ത്വയൈതത്പാല്യതേ ദേവി
त्वमस्यन्ते च सर्वदा विसृष्टौ सृष्टिरूपा त्वं सृष्टिरूपा च पालने तदा संहृतिरूपान्ते जगतोऽस्य जगन्मये महाविद्या महामाया महामेधा महास्मृतिः महामोहा च भवति महादेवी महासुरी प्रकृतिस्त्वं च सर्वस्य गुणत्रयविभाविनी कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च दारुणा त्वं श्री त्वमीश्वरी त्वं ह्री त्वं बुद्धिर्बोधलक्षणा लज्जा पुष्टिस्तथा तुष्टिस्त्वं शान्तिरेव च खड्गिनी शूलिनी घोरा गदिनी चक्रिणी तथा शङ्खिनी चापिनी बाण भुषुण्डी परिखायुधा सौम्या सौम्यतराशेष सौम्येभ्यस्तुति सुन्दरी परापराणां परमा त्वमेव परमेश्वरी यच्च किञ्चित् क्वचित् वस्तु सदसत्त्वाखिलात्मिके तस्य सर्वस्य या शक्तिः सा त्वं किं स्तूयसे तदा यया त्वया जगत्स्रष्टा जगत्पादातियो जगद सोऽपि निद्रावशं नीदः कस्त्वां स्तोतुमिहेश्वरः विष्णुः शरीरग्रहणम् अहमीशान एव च कारिदास्ते यतो तत्स्त्वां कः स्तोतुं शक्तिमान् भवेत् सा त्वमित्थं प्रभावै स्वै उदारैर्देवि संस्तुता मोहयितौ दुराधर्षौ असुरौ मधुकैडभौ प्रबोधं च जगत्स्वामी नीयतामच्युतो लघु बोधश्च क्रियतामस्य हन्तुमेधौ महासुरौ इति तान्त्रिकं रात्रिसूक्तम्। ओं नमश्चण्डिकायै नमः। श्रीदेवीमाहात्म्यं प्रथमचरितं प्रथमोऽध्यायः। मधुकैटभवधवर्णनः। मार्कण्डेय उवाच सावर्णिः सूर्यतनयो यो मनुः कथ्यतेष्टमः निशामय तदुत्पत्तिं विस्तराद्गततो मम महामायानुभावेन यथा मन्वन्तराधिपः स बभूव महाभागः सावर्णिस्तनयोरवे स्वारोचिषेन्दरे पूर्वं चैत्रवंशसमुद्भवः सुरथो नाम राजाभूत् समस्ते क्षितिमण्डले। सूत उवाच तपस्यन्तं महात्मानं मार्कण्डेयं महामुनिं व्यासशिष्यो महातेजा जैमिनिः पर्यपृच्छदा। जैमिनिरुवाच मार्कण्डेय महाप्राज्ञा सर्वशास्त्रविशारदा श्रोतुमिच्छाम्यशेषेण देवी माहात्म्यमुत्तमं तस्य पालयतः सम्यक् प्रजाः पुत्रनिवौरसान् बभूवुः शत्रवो भूव कोलाविध्वंसिनस्तदा तस्य तैरभवद्युद्धमतिप्रबलदण्डिनः नूनैरपि स तैरुद्धे कोलाविध्वंसिभिर्जितः ततः स्वपुरमायातो निजदेशाधिपोऽभवत् आक्रान्तः स महाभागस्तैस्तदा प्रबलारिभिः अमात्यैर्बलिभिर्दुष्टैर्दुर्बलस्य दुरात्मभिः कोशो बलं चापहृतं तत्रापि स्वपुरे सतः ततो मृगया व्याजेन हृतस्वाम्य स भूपति एकाकी हयमारुह्य जगामगहनं वनं ततस्त्राश्रममद्राक्षी द्विजवर्यसुमेधसः प्रशान्तश्वापदाकीर्णं मुनिशिष्योपशोभितं तस्थौ कञ्चित् सकालं च मुनिना तेन सत्कृतः इतश्चेदश्च विचरंस्तस्मिन् मुनिवराश्रमे सोचिन्तयत्तदा तत्र मम त्वाकृष्टचेतनः मत्पूर्वै पालितं पूर्वं मया हीनं पुरं हि तत् मत्भृत्यैस्तैरसद्भृत्यै धर्मतः पाल्यते न वा न जाने सुप्रधानो मे शूरहस्ति सदा मदः मम वैरिवशं यादः कान् भोगानुपलप्स्यते ये ममानुगता नित्यं प्रसादधनभोजनैः अनुवृत्तिं ध्रुवं तेद्या कुर्वन्त्यन्यमहीभृताम् असम्यग्व्यशील्यैस्तै कुर्वद्भिः सततं व्ययं सञ्चितस्सोऽतिदुःखेन क्षयं कोशो गमिष्यति एतच्चान्यच्च सततं चिन्तयामास पार्थिवः तत्र विप्राश्रमाभ्यासे वैश्यमेकं ददर्शय सः स पृष्टस्तेन कस्त्वं
को हेतुश्चागमनेऽत्र कः स शोक इव कस्मात् त्वं दुर्मना इव लक्ष्यसे इत्याकर्णवचस्तस्य भूपतेः प्रणयोदितं प्रत्युवाच सतं वैश्यः प्रश्रयावनतो नृपं वैश्योवाच समाधिर्नाम वैश्योऽहम् उत्पन्नो धनिनां कुले पुत्रदारे निरस्तश्च धनलोभाद् साधुभिः विहीनः स्वजनैर्दारै पुत्रैरादाय मे धनं वन्यमभ्यागतो दुःखी निरस्तश्चाप्त बन्धुभिः सोऽहं न वेत्मि पुत्राणां कुशलात्मिकां प्रवृत्तिं स्वजनानाश्च दाराणां चात्र संस्थितः किं नु तेषां गृहे क्षेममक्षेमं किं नु साम्प्रतं कथं ते किं नु सद्वृत्ता दुद्वृत्ता किं नु मे सुताः राजोवाच यैर्निरस्तो भवान् लुब्धैः पुत्रदाराधिभिर्धनैः तेषु किं भवतः स्नेहमनुबध्नाति मानसम् वैश्योवाच एवमेतद्व्यथा प्राह भवान् अस्मद्गतं वचः किं करोमि न बध्नामि मम निष्ठूरता मनः यैः सन्त्यज्य पितृस्नेहं धनलुब्धैर्निराकृतः पतिस्वजनहार्दं च हार्दित्वेषेव मे मनः किमेतन्नाभिजानामि जानन्नपि महामते यत्प्रेमप्रवणं चित्तं विगुणेष्वपि बन्धुषु तेषां कृते मे निःश्वासो दौर्मनस्यं च जायते करोमि किं यन्मनस्त्वेष्वप्रीतिषु निष्ठुरं मार्कण्डेय उवाच ततस्तौ सहितौ विप्रा तं मुनिं समुपस्थितौ समाधिर्नाम वैश्यो सौ स च पार्थिवसप्तमः कृत्वा दूतौ यथा न्यायं यथार्हं तेन संविदम् उपविष्टौ कथा काश्चित् चक्रदुर्वैश पार्थिवौ राजोवाच भगवंस्त्वामहं प्रष्टुम् इच्छाम्येकं वदस्व तत् दुःखायन्मे मनस स्वचित्ताय तदां विना मम त्वं गतराज्यस्य राज्याङ्गेष्वखिलेष्वपि जानतोऽपि यथाज्ञस्य किमेतन्मुनिसत्तमा अयं च निकृतपुत्रैर्दारैर्भृत्यैस्तदोचितः स्वजनेन च संत्यक्तास्तेषु हार्दी तथाप्यदी एवमेष तथाहं च द्वावाप्यत्यन्तदुःखितौ दृष्टदोषेऽपि विषये मम त्वाकृष्टमानसौ तत्किमेतन्महाभागा यन्मोहाज्ञानिनोरपि ममास्य च भवत्वेषा विवेकान्धस्य मूढता ऋषिरुवाच ज्ञानमस्ति समस्तस्य जन्तोर्विषयगोचरे विषयश्च महाभागा याति चैवं पृथक् पृथक् दिवान्धः प्राणिनः केचित् रात्रावन्तास्तदा परे केचिद्दिवा तथा रात्रौ पाणिनस्तुल्यदृष्टयः ज्ञानिनो मनुजाः सत्यं किं नु तेन हि केवलं यतो हि ज्ञानिनः सर्वे पशुपक्षिमृगादयः ज्ञानं च तन्मनुष्याणां यत्तेषां मृगपक्षिणां मनुष्याणां च यत्तेषां तुल्यमन्यत् तथोभयो हि ज्ञानेऽपि सति पश्यैतान् पतङ्गाश्चावचञ्जुषु गणमोक्षादृतान्मोहात् पीठ्यमानानभिच्छुदा मानुषामनुजव्याघ्रा साभिलाषा सुतान् प्रति लोभात् प्रत्युपकाराय अन्वेतान् किं न पश्यति तथापि ममतावर्ते मोहगर्ते निपातिताः महामायाप्रभावेण संसारस्थितिकारिणः तन्नात्र विस्मयः कार्यो योगनिद्रा जगत्पदे महामाया हरैश्चैतत्तया सम्मोह्यते जगत् ज्ञानिनामपि चेतांसि देवी भगवती हि सा बलादाकृष्य मोहाय महामाया प्रयच्छति तया विसृज्यते विश्वं त्रैलोक्यं सचराचरं सैषा प्रसन्ना वरदा नृणां भवति मुक्तये सा विद्या परमा मुक्तेर्हेतुभूता सनातनी संसारबन्धुहेतुश्च सैव सर्वेश्वरेश्वरी राजोवाच भगवन् हा हि
सा देवी महामायेति यां भवान् ब्रवीति कथमुत्पन्ना सा कर्मास्याश्च किं द्विजा यत्प्रभावा च सा देवी यत्स्वरूपा यदुद्भवा तत्सर्वं श्रोतुमिच्छामि। त्वत्तो ब्रह्मविदां वरा ऋषिरुवाच नित्यैव सा जगन्मूर्तिस्तया सर्वमिदं तदं तथापि तत्समुत्पत्तिर्बहुधा श्रूयतां मम देवानां कार्यसिद्ध्यर्थम् आविर्भवति सा यदा उत्पन्नेति तदा लोके सा नित्याप्यधिधीयते योगनिद्रां यथा विष्णुर्जगत्येकार्णवीकृते आस्तीर्यशेषमभजत् कल्पान्ते भगवन् प्रभुः ताद्वो वसुरौ घोरौ विख्यातौ मधुकैडभौ विष्णुकर्णमलोद्भूतौ हन्तुं ब्रह्माणमुद्यतौ स नाभिकमले विष्णु स्थितौ ब्रह्मा प्रजापतिः दृष्ट्वा दावसुरौश्चोग्रौ प्रसुप्तं च जनार्दनं तुष्टा वा योगनिद्रां तामेकाग्रहृदयस्थितः विबोधनार्थाय हरेर्हरिर्नेत्रकृतालयां विश्वेश्वरीं जगद्धात्रीं स्थितिसंहारकारिणीं निद्रां भगवतीं विष्णोरतुलां तेजसः प्रभुः ब्रह्मोवाच त्वं स्वाहा त्वं स्वधा त्वं हि वषट्कारस्वरात्मिका सुधा त्वमक्षरे नित्ये त्रिधा मात्रात्मिका स्थिता अर्थमात्रा स्थिता नित्या यानुच्चार्या विशेषतः त्वमेव सा त्वं सावित्री त्वं देवी जननी परा त्वयैतद्धार्यते विश्वं त्वयैतत्सृज्यते जगत् त्वयैतत् पाल्यते देवी त्वमत्स्यन्ते च सर्वदा विसृष्टौ सृष्टिरूपा त्वं स्थितिरूपा च पालने तदा संहृतिरूपान्ते जगतोऽस्य जगन्मये महाविद्या महामाया महामेधा महास्मृतिः महामोहा च भवति महादेवी महासुरी प्रकृतिस्त्वं हि सर्वस्य गुणत्रयविभाविनी कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च दारुणा त्वं श्री त्वमीश्वरी त्वं ह्री त्वं बुद्धिर्बोधलक्षणा लज्जा पुष्टिस्तथा तुष्टि त्वं शान्तिक्षान्तिरेव च खड्गिनी शूलिनी घोरा गदिनी चक्रिणी तथा शङ्खिनी चापिनी बाणभुषुण्डी परिखायुधा सौम्या सौम्यधरा शेषा सौम्येभ्यस्त्वतिसुन्दरी परापराणां परमा त्वमेव परमेश्वरी यच्च किञ्चित् क्वचित् वस्तु सदसद्वाखिलात्मिके तस्य सर्वस्य या शक्ति सा त्वं किं स्तूयसेस्तदा यया त्वया जगत्सृष्टा जगत्पादात्तियो जगत् सोऽपि निद्रावशं नीतः कस्त्वां स्तोतुमिहेश्वरः विष्णुः शरीरग्रहणमहमीशान एव च कारितास्ते यतोऽस्तस्त्वां कः स्तोतुं शक्तिमान् भवेत् सा त्वमित्थं प्रभावै स्वैरुद्धारैर्देवि संस्तुता मोहयैतौ दुराधर्षा वसुरौ मधुकैडभो प्रबोधं च जगत्स्वामी नियतामच्युतो लघु बोधश्च क्रयदामस्य हन्तुमेतौ महासुरौ ऋषिरुवाच एवं स्तुता तदा देवी तामसी तत्र वेदसा विष्णु प्रबोधनार्थाय निहन्तुं मधुकैडभौ नेत्रास्य नासिका बाहु हृदयेभ्यस्तधोरसः निर्गम्य दर्शने तस्थौ ब्रह्मणोऽव्यक्तजन्मनः उत्तस्थौ च जगन्नाथस्तया मुक्तो जनार्दनः एकार्णवे हि शयनात् ततः स ददृश च स्तौ मधुकैडभौ दुरात्मानावधि वीर्यपराक्रमौ क्रोधरक्ते क्षणौ हन्तुं ब्रह्माणं जनितोद्यमौ समुत्थाय ततस्ताभ्यां युयुधे भगवन् हरिः पञ्चवर्षसहस्राणि बाहुप्रहरणो विभुः तावप्यतिबलोन्मत्तौ महामायाविमोहितौ तवन्तौ वरोस्मत्तो म्रियतामिति केशवं श्रीभगवानुवाच भवेदामद्य मे तुष्टौ मम वध्यावुभावपि किमन्येन वरेणात्र एतावद्धि वृतं मया ऋषिरुवाच वञ्चिताभ्यामिति तदा सर्वमापोमयं जगत्
വിലോക്യതാഭ്യാം ഗതീതോ ഭഗവാൻ കമലേക്ഷണഃ ആവാം ജഹിന യത്രോർവീ സലിലേന പരിപ്ലുതാ ഋഷിരുവാച തഥേത്യുക്താ ഭഗവതാ ശംഖചക്രാഗദാഭൃതാ കൃത്വാ ചക്രേണ വൈച്ഛിന്നേ ജഘനെ ശിരസി തയോ ഏവമേഷാ സമുത്പന്നാ ബ്രഹ്മണാ സംസ്തുതാ സ്വയം പ്രഭാവമസ്യ ദേവ്യാസ്തു ഭൂയ ശൃണു വദാമി തേ. ഇതി ശ്രീമാർക്കണ്ഡേയപുരാണേ സാവർണികേ മന്വന്തരേ ദേവീ മാഹാത്മ്യേ മധുകൈടഭവർദ്ധവർണ്ണനം നാമ പ്രഥമോऽധ്യായഃ. ഓം ശാന്തി ശാന്തി ശാന്തിഃ. ഓം യദക്ഷരപദഭ്രഷ്ടം മാത്രാഹീനം തു യദ്ഭവേത് തത്സർവം ക്ഷമ്യതാം ദേവാ നാരായണ നമോസ്തുതേ. വിസർഗബിന്ദുമാത്രാണി പദപാദാക്ഷരാണി ച ന്യൂനാനി ചാതിരിക്താനി ക്ഷമസ്വ സ ഈശ്വരാ. അപരാധസഹസ്രാണി ക്രിയന്തെ ഹർനിശം മയാ ദാസോയമിതി മാം മത്വാ ക്ഷമസ്വ സ ഈശ്വരാ. അന്യഥാ ശരണം നാസ്തി ത്വമേവ ശരണം മമ തസ്മാത് കാരുണ്യഭാവേന രക്ഷ രക്ഷ സ ഈശ്വരാ. രക്ഷ രക്ഷ സ ഈശ്വരാ. രക്ഷ രക്ഷ സ ഈശ്വരാ. ഹരിഃ ഓം തത്സത്. ശ്രീ സായീശ്വരാർപ്പണമസ്തു. സ്വസ്തി പ്രജാഭ്യഃ പരിപാലയന്താം ന്യായേണ മാർഗേണ മഹിം മഹീശാ. ഗോബ്രാഹ്മണേഭ്യഃ ശുഭമസ്തു നിത്യം. സമസ്തലോകാഃ സുഖിനോ ഭവന്തു. സമസ്തലോകാഃ സുഖിനോ ഭവന്തു. സമസ്തലോകാഃ സുഖിനോ ഭവന്തു. ഓം പൂർണ്ണമദഃ പൂർണ്ണമിദം പൂർണ്ണാത് പൂർണ്ണമുദച്യതേ പൂർണ്ണസ്യ പൂർണ്ണമാദായ പൂർണ്ണമേവാവശിഷ്യതേ. ഓം ശാന്തി ശാന്തി ശാന്തിഃ. കായേന വാചാ മനസേന്ദ്രിയർവാ ബുദ്ധ്യാത്മനാ വാ പ്രകൃതേ സ്വഭാവാത് കരോമി യദ്യത് സകലം പരസ്മൈ നാരായണായേതി സമർപ്പയാമി. സദാശിവായേതി സമർപ്പയാമി. ജഗദംബികായേതി സമർപ്പയാമി. സമർപ്പയാമി സമർപ്പയാമി സർവം സമർപ്പയാമി. ഓം ശാന്തി ശാന്തി ശാന്തിഃ.